छत्तीसगढ़ आंगनबाड़ी कार्यकर्ता एवं सहायिका संघ के नेतृत्व म गरियाबंद जिला के आंगनबाड़ी कार्यकर्ता मन जिला कार्यक्रम अधिकारी के खिलाफ मोर्चा खोले हे। कार्यकर्ता मन बताइस कि ओमन गरियाबंद जिला के अंतर्गत अमलीपदर, गोहरापदर, धुरवागुड़ी अउ मैनपुर क्षेत्र म आंगनबाड़ी कार्यकर्ता के रूप म विगत कई बछर ले सेवा देथे। जगरानी एक्का अपन हर दौरा के दौरान मानसिक प्रताड़ना करे ल ही अपन काम कराना समझथे, साथ म अपशब्द के प्रयोग घलो करथे। कार्यकर्ता मन ओकर बर्ताव ले आहत होके महिला बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ले शिकायत करे बर मजबूर होए। कार्यकर्ता मन मंत्री अनिला भेड़िया ले कार्यक्रम अधिकारी जगरानी एक्का ल गरियाबंद ले हटाए के मांग करिस। मंत्री अनिला भेड़िया ह कार्यकर्ता मन ल जल्द से जल्द निराकरण करे के बात कहिस। आंगनबाड़ी कार्यकर्ता मन संग युवा ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष पंकज मांझी घलो उपस्थित रहिस। महिला बाल विकास मंत्री से मिले हैं, क्योंकि गरियाबंद जिला में जो एक्का मैडम जिला कार्यक्रम अधिकारी बैठी हैं, तो जब भी दौरा में जाती हैं तो हमारे कार्यकर्ता सहायिका बहनों को अपशब्दों का प्रयोग करती हैं और उन्हें बहुत परेशान करती हैं, जिससे हमारी बहनें बहुत दिन तक बर्दाश्त की, साल 2 साल से। जब अति हो गई तो आज उनकी शिकायत लेकर यहाँ हम उनके बंगला पहुँचे हैं, क्योंकि उनको हमको वहाँ नहीं रखना है, वहाँ से हटाना है, इसलिए सब बहनें यहाँ पहुँची। त ए बेरा रुकत हन छोटकन ब्रेक बर, आप मन बने रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़ के संग।